अनेक समय रे आमे पेट गुड़गुड़ हेबाकू अणदेखा करि देइथाउ। मात्र एपरि बारंबार हेउथिले एहाकू अणदेखा करंतु नाही। एहा गंभीर रोगर संकेत होइपारे। तेबे आसंतु जानिबा पेट गुड़गुड़ हेबार केउ सब कारण थाए। पेट गुड़गुड़ हेबार अर्थ जेतेबेले खाद्य पेट भितरे हजम हेबा प्रक्रिया आरंभ होइथाए। पेट ओ अंतनली मध्यरे एभली शब्द होइथाए। दिनकू थरे किंबा दुई थर एभली शब्द हेबा कोनोसी चिंतार विषय नुहे। मात्र बारंबार पेट गुड़गुड़ हेबा गंभीर रोगर संकेत होइपारे। विशेषज्ञक मत अनुसार साधारणतः भोक लागिबा कारणरू अनेक समय रे पेटरू एभली शब्द आसीथाए। मात्र एपरि बारंबार हेउथिले तुरंत डाक्तरक सहित परामर्श करंतु, कारण एहा खाद्य हजम सहित जड़ित अनेक समस्या सहित गंभीर रोगर संकेत देइथाए। तेणु एथिरे अवहेला करंतु नाही। एहा सहित पेटरू एभली शब्द आसुथिले एहाकू बंद करिबा पई पानी पियंतु। भरपूर मात्रा रे पानी पीबा द्वारा खाद्य भल भाबरे हजम होइथाए। एभली शब्द आसीबा कम होइथाए। अधिक समय व्यवधान बदଳରେ कम व्यवधान रे खाद्य खांतु। हर्बाल चार सेवन करंतु। एहा पेट पई लाभदायक होइथाए।